सुमिरन दीप जलाइ कर, धरु हृदय में ध्यान। सरन पड़े की लाज रखो, हे मेरे श्री राम। श्री सीताराम जी के चरण कमल बारंबार मनाऊं। गुण गाऊं श्री राम के, हनुमत होहु सहाय। सियावर रामचंद्र की जय, पवन सुत हनुमान की जय, सभापति तुलसीदास की जय, मातेश्वरी सीता मैया की जय। बोले सत्य सनातन धर्म की जय। देखो दाई हो, आप मन के जनसंख्या बहुत ज्यादा हे, भैया मन के जनसंख्या बहुत कम हे, लेकिन राम नाम के जयकारा ला आप मन अतका कम बोलावत हो दाई हो कि इही करा के इही करा मला नहीं सुनावत हे, का बात हे? अब इहाँ का होत हे? इहाँ तीन दिवसीय रामचरित मानस कथा गायन वादन के प्रतियोगिता होत हे, है ना भाई? अउ जेन मंडली हा ये मंच में बैठ के अच्छा ढंग ले गाही बजाही, उही ला पहला पुरस्कार दे जाही, है ना भाई? लेकिन आप मन बर आयोजन समिति वाले भैया मन कहीं प्रतियोगिता राखे हे, कहीं नहीं राखे हे ना। लेकिन चलो, कोई बात नहीं, मैं आठ झन सदस्य बैठे हों ये मंच में आप मन के कृपा से, लेकिन मैं आठ सदस्य मन डहर ले 801 रुपया पुरस्कार रखत हों दाई हो। काबर? जेन समूह अच्छा जोर लगहा, ज्यादा जय बोलाही ना, ओला वो 801 रुपया पुरस्कार ये मंच ले बैठे बैठे दूं, है ना? तो चलो बहिनी हो, राम नाम के जयकारा बोलाना हे, भैया मन ला हराना हे अउ 801 रुपया पुरस्कार पाना हे। अच्छा जोर लगहा ताली बजा के जय बोलाना हे, ताकि जेन मन घर में सूते हे ना, तेन मन रटपटा कूद के आ जाए, का होवत साजन कहिके। बोल सियावर रामचंद्र की। बर्तन ला मांजे ल जथो, बोरिंग में पानी भरे ल, त गघरा लेके घाव धोथो दाई हो। धुन दूसरइया पानी अउ खलहार के देथो, बने चक चक ले धोवा जाए कहिके। चलो, आप मन ला दूसरइया चांस देवत हों, अच्छा जोर लगहा जय बोलाहू, काबर ए दारी के बने मजा नहीं आइस ना। बने फरिया ले गला। बोल सियावर रामचंद्र की। हाँ, चलो भैया हो, इज्जत के सवाल हे, ए मन त अपन बूता ल कर डारिन, अब आप मन के बारी हे। अच्छा ताली बजा के जोर लगहा जय बोलाना, आप मन के बारी हे। बोल सियावर रामचंद्र की। हाँ, बरोबर हो असन लगथे दीदी, बरोबर होथे त इनाम दे के जरूरत नहीं हे ना। काबर ये राम नाम के जयकारा ला बोलावत रहव, काबर सतयुग में दान के द्वारा, त्रेता में यज्ञ के द्वारा, है ना भाई, द्वापर में ज्ञान के द्वारा, अउ कलयुग में केवल राम नाम के गुणगान के द्वारा। ये राम नाम के जय जयकार करके ये भवसागर से हमला पार होना हे। काबर? ये तो चलती फिरती गंगा हे ना, मानस गंगा हे। अउ वास्तव में जेकर मन ह ये रामचरित मानस गंगा में नहाए बर चंगा नहीं हे दाई हो, वो मनखे ला तारे बर दुनिया में कहूँ गंगा नहीं हे। वो काशी जाए, मथुरा, हरिद्वार कहूँ जाए भैया, मन के मैल नहीं धोवाए। काबर तन ला धोए बर पानी हे ना, तो मन ला धोए बर तुलसीदास के अमर कहानी हे। ये तुलसीदास के अमर कहानी में ही हमर मन के मलिनता हे तौन धोवाही। आप सब ला बात याद होही ना, जब पांचों पांडव मन तीर्थ यात्रा करे बर गिन दाई, तो भगवान कन्हैया तिर गिस, अउ भगवान कन्हैया ल कथे, "कन्हैया, हमन तीर्थ यात्रा करे बर जात हन जी, हमर संग में ते चल देते त बने होतिस।" कन्हैया कथे, "भैया हो, जाए बर जातेंव जी, लेकिन मोर कर बेरा नहीं हे, समय नहीं हे, काला बताओं," कथे। "बल्कि ये दे एक ठन मोर कर तुमड़ी हे, तेला ले जाओ, अउ जिहां जिहां जाहू ना, तिहां तिहां के जल ला ये तुमड़ी मोर बर भर के ले आनहू," कथे। अब तो भइगे भैया, वो पंडवा मन वो तुमड़ी ल धरिन गा, 68 तीरथ तौरिन, अउ 68 तीरथ के थोक थोक जल ला वो तुमड़ी में भर के ले। जब तीर्थ यात्रा समाप्त होगे दाई, तो भगवान कन्हैया तीर जाथे, भगवान कन्हैया ल कथे, "कन्हैया," कथे, "काय भैया हो?" कथे, "ये दे, आप मन मंगाए रहेव ना," कथे। कन्हैया कथे, "एमा का हे?" पंडवा कहे, "एमा 68 तीरथ के जल हे महाराज, 68 तीरथ के।" अब तो भइगे दाई हो, भगवान कन्हैया वो तुमड़ी ल धरिस, पटाक ले फोड़ दिस, नान नान टोर दिस अउ प्रसाद सही सबो झन ला बांट दिस, "ले खाव," कहिके। अब पंडवा मन के मुंह में गिस तो पंडवा मन थूके लागिन, उगले लागिन, काबर के तो कड़ुआ तुमा हे ना, सबके मुंह करुआ गे। पंडवा ला थूकत देखिस, उगलत देखिस तो भगवान कन्हैया कथे, "भैया हो, ये कइसे करत हो? भगवान के प्रसाद ला थूके नहीं जाए, उगले नहीं जाए, बल्कि भगवान के प्रसाद ला तो खाए जाथे।" पंडवा कहे, "ये कहाँ प्रसाद हे महाराज, ये तो कड़ुआ तुमा हे, मुंह करू करू लागत हे।" भगवान कन्हैया कथे, "68 तीरथ तौरे हो, 68 तीरथ के जल ये तुमड़ी ला पियाए हो, तभो ले तुमड़ी के कड़ुआपन नहीं गे हे ना," कथे। धर्मराज युधिष्ठिर भगवान कन्हैया के बात ला समझ जथे भैया हो, अउ भगवान कन्हैया के चरण में गिर जथे, कथे, "क्षमा करो महाराज, माफी देव।" हम का जानन आपके मर्म भरे बात ला, रहस्य भरे बात ला। तो दाई हो, तीरथ दौड़े ले तन भले धोवा जी, लेकिन मन के मलिनता नहीं जाए। मन के मलिनता ये सत्संग में जाथे। हाँ, याद रखो, दोनों गंगा वहीं से निकले, भगवान शिव जी के ही जटा से। एक ठो गंगा, जेला हम पानी रूपी गंगा कथन, ओला भगीरथ उतारिस, जेकर से सगर के 60,000 पुत्र मन के उद्धार होगे। अउ ये ज्ञान भक्ति कर्म के बोहावत गंगा ला माता पार्वती उतारिस, जेकर से जगत के कल्याण होगे। धन्य हो माता पार्वती ला माँ हो, जेन जगत के कल्याण करे खातिर बर बाबा शिव जी ला राम कथा पूछिस। किहिस कोन? भगवान शिव जी। अउ पूछिस कोन? माता पार्वती। वइसने हमर दीदी मन हमर भैया मन ला घलो राम कथा पूछे के चालू कर देतिस न गा, त रात दिन दौड़ दौड़ के हमन ला रात बिकाल ले गाड़ी मोटर लगा के इहाँ उहाँ रामायण पढ़े नइ लागतिस, काबर सबके घर में रामायण हो जातिस ना। लेकिन एमन नइ पूछे गा, दिन भर कोनो कमा धमा के रात कुन अपन कुटिया म सकलाही ना, त का कही, आज का कमाए गुड्डू बाबू? बस घर दुआर, खेती बाड़ी, व्यापार के बारे में गोठियाही, लेकिन राम कथा कइसना होथे कहिके नइ पूछे हमर दीदी मन गा। न तो भैया मन दीदी मन ला राम कथा नइ बताए। देखो, राम कथा के प्रभाव या राम कथा का आयोजन आज गांव-गांव, गली-गली में काबर होथे दाई हो? राम कथा के प्रभाव मानव के जीवन में संस्कार डालथे। आज माता पार्वती और भगवान शिव जी राम कथा के चर्चा करे कैलाश पर्वत में, तेकर सेती कथा के प्रभाव से, मोर बात में ध्यान देना, कथा के ही प्रभाव से उंकर घर गणेश अउ कार्तिक जइसे विवेकी अउ पुरुषार्थी बेटा मन पैदा लेके। अउ हमर तुंहर घर में कभू काल में रामायण करा परथन या कोनो कोले राम कथा सुन के जाबो ना, तो हम ओकर आधार में चलन नहीं। तेकर सेती हमर घर गणेश अउ कार्तिक जइसे विवेकी अउ पुरुषार्थी बेटा मन नइ आवे दाई हो, बल्कि कोन मन आथे वो? उही आजकल के देखत हो ना, अकासुर, बकासुर, हिरनाकश्यप, रावण मन पैदा लेथे अउ पैदा लेते ही हमें लाल लाल देखत हो। तेकर दुष्परिणाम ये रामचरित मानस अउ रामायण ला त्याग दे हे ना। जब तक हमर दाई माई मन अपन अपन घर वाला ला राम कथा नइ पूछू, तब तक सुख के आशा करना व्यर्थ हे भाई। लेकिन एमन नइ पूछे गा। घर वाले कोनो रामायण सुने ले या रामायण में जाए बर निकलत रही ना, त इकर देवर भीतरी रांधनी खोली ल गरम हो जाथे, "कहाँ जात हो?" वो कथे, "ये दे गुड्डू के दाई, साजा में स्कूल ग्राउंड में रामायण होत हो, रामायण सुने जात हो।" "हाँ, तुमला तिहाँ रात दिन रामायण उसरे, तुमला रामायण के भूत धरे, घर इहाँ परिया परे, चल पहिली मोर रामायण ला सुन," कथे। घर में पहिली चाउर, दाल, साबुन, सोडा, नून, तेल लान, चूल्हा म जाए पर भगवान की तन भइर तो गए। बेचारा दू चार पाँव आगू डहर निकले रहिथे, तौन पचघुच्चा भीतरी कोती घर म खुसर जथे। त का अइसने म हमर घर म सुख शांति आही दाई हो? नइ आवे ना। जब तक सबके जीवन से राम कथा नइ जुड़ही, तब तक सुख के आशा करना व्यर्थ हे भाई। एकरे सेती कहिथे घलो ना, खेत में किसान के, देश में जवान के, परदेश में पहिचान के होना जरूरी हे। घर म संतान के, अंगना म तुलसी पान के, दुख में मितान के होना जरूरी हे। सीख देवइया सियान के, शरीर में सद्ज्ञान के, सुख पाए बर दान के होना जरूरी हे। मंदिर में भगवान घर, बाम्हन घर, वेद पुराण के, अउ हम तुम जतिक बइठे ना, तिकर घर रामचरित मानस गान के होना जरूरी हे, तब कहीं राम राज आही। आओ, अयोध्या कांड के कथा हे। भगवान श्री रामचंद्र जी ला बनवास हो गए हे और गंगा के घाट में खड़े हे राम, लक्ष्मण और सीता मैया। तीनों प्राणी ला आज केवट जी महाराज हे तौन डोंगा म नइ चढ़ाव कहत। भगवान ओला डोंगा मांगथे, कथे, "मांगी नाव ना केवट आना, कही तुम्हार मरम मैं जाना।" केवट ला कथे, "ला तो भइया, हमला गंगा ले ए पार ले ओ पार जाना हे जी, तोर डोंगा म बइठार के हमला ए पार ले ओ पार नहका दे।" केवट अतकेच बात ला सुने रहय तहन भइगे दाई, का कथे, "रहन दे, तोर बात ला तोरे तीर रहन दे। मैं जानत हंव, तोर पांव के गोड़ म धुर्रा म जादू हे, जेन ह पथरा असन ला माईलोगिन बना दिस, नारी बना दिस भइया, त मोर तो डोंगा कठवा के, अउ कठवा के माईलोगिन बनत देरी नइ हे।" काबर? काबर के अतिक कड़ा असन चीज ह, कठोर असन चीज ह, एक सेकंड में माईलोगन बन गे, त मोर तो डोंगा ह पथरा ल हल्का कठवा होथे भइया, एला माईलोगिन बनत देरी नइ हे। भगवान ल कथे, "तोर गोड़ ल धोवाएच ल लगही राम, जब तक तोर गोड़ ल मैं नइ धोहूं ना, तब तक तोला मोर डोंगा म चढ़ाबेच नइ करंव।" आज भगवान रामचंद्र जी गंगा के घाट में खड़े हे और केवट जी महाराज जिद में अड़े हे। केवट कथे, "जब तक तोर गोड़ ल नइ धोहूं, तब तक मैं चढ़ाबे नइ करंव।" आखिर में केवट जी महाराज हे तौन राम के सौगंध खात खात महाराज दशरथ के सौगंध खइस, तो लक्ष्मण जी महाराज पाछू में खड़े रहय, शेषा अवतार, एड़ी करिस तरवा म चघ गे, आँखी ललिया गे, भौंतन गे, कथे, "रे केवट, नानकुन मुँह बड़े बड़े बात करथस, न तो तोर कहीं म ठिकाना, न तोर में ठिकाना, न तोर डोंगा म ठिकाना, टूटहा फूटहा तोर डोंगा हे। अरे हमर सौगंध खात खात हमर पिताजी तक पहुंच गे, तोर ये औकात," कथे। केवट कथे, "हाँ, हाँ, तोर पिताजी के सौगंध खाहूं, बरु तीर मारही लखन पाय जब लगही न पांव पखारिहंव।" कथे, "भले लक्ष्मण मोला अपन बाण से मार दे, भले मैं इही कर अपन प्राण ला तियाग देहूं, लेकिन जब तक तोर गोड़ ला नइ धोहूं राम, तब तक तोला डोंगा म चढ़ाबे नइ करंव।" केवट रहस्यपूर्ण बात राम जी ला किहिस। का किहिस? मैं गंगा के घाट में मरहूं ना राम, तो मरे में फायदा मोला हे कथे। ले बताओ, ये दुनिया में कोनो मरे में फायदा होही दाई हो? लेकिन केवट कथे, हाँ, मरहूं त फायदा मोला हे, नुकसान तोला हे कथे। ले देख, का पहली फायदा ये, दुनिया के मालिक ला मैं अपन आँखी में देखत मरहूं अउ गंगा के घाट में मरहूं, ये मोर पहली फायदा। दूसरइया फायदा, अरे संसार के मालिक जेला जगत के स्वामी कथे, धरती के भार ला वहन करने वाला शेषा अवतार लक्ष्मण के हाथ से मैं मरहूं, ये दूसरइया फायदा। तीसरइया फायदा, मोर मरे के बाद अंतिम संस्कार, दाह क्रिया कर्म तैं करबे, ये तीसरइया फायदा। अउ चौथइया फायदा त बड़ा अच्छा हे कथे। का? अरे एक झन बाई तेकर आधा दर्जन लइका हे राम, तीन झन नोनी अउ तीन झन बाबू हे जी। मोर मरे के बाद मोर लोग लइका के पढ़ई लिखई, बर बिहाव, सबके जिम्मेदारी तोर। अब का करना हे तेला सोच ले कथे। अउ पांचवइया बात, केवट जी बहुत अच्छा बोलिस का, देख राम, मैं एक निर्दोष प्राणी, अरे तोर गोड़ ला धोहूं केहेंव ततके म तोर छोटे भाई लक्ष्मण मोला बाण में मार दिस। अउ आज तक दुनिया वाले मन का कहाथे, सूर्यवंशी राजा की जय हो, महान प्रतापी चक्रवर्ती सम्राट राजा दशरथ की जय हो, अइसे कि तुंहर कुल के जय जयकार करत हे। लेकिन आज के बाद तुंहर कुल के जय जयकार करना छोड़ दिही, बल्कि आज के बाद तुमन ला हत्यारा कुल के कही, पापी कही। काबर? तैं मोला मारबे ना। केवट चार पांच फायदा बताइस। भगवान रामचंद्र जी केवट की प्रेम भरी बातों को सुन करके आज मुस्कुरा रहे हैं। और गोसाई जी महाराज सोरठा के माध्यम से लिखथे का, सुनि केवट के बैन प्रेम लपेटे अटपटे, बिहँसे करुणायन चितहि जानकी लखन तन। राम ला बनवास होय 6 दिन होय ददा, 6 दिन ना। अरे कोनो ल किबे काली जुवार तोल घर के सियानी दूहूं रे बेटा, नहा धो के तैयार हो जाबे। अउ सियानी दूहूं कहत हस, अउ घर ले ओला निकाल देबे, त का वो हाँसही त रोही दाई हो? तुही मन बता। राम ला घर ले निकाल दिस राजा बनाहूं कहिके, लेकिन राम के चेहरा म आज केवट अइसे का बात बोल दिस, जेमे रामचंद्र जी महाराज ला बरबस हाँसना पड़िस, ओकर चेहरा में स्माइल आगे, मुस्कान आगे। ओकर सेती गोसाई जी महाराज लिखथे, आवव एक भजन, फिर इही सोरठा में चर्चा करबो। बोल सियावर रामचंद्र की जय।